जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। ए बखत के लोकसभा चुनाव म छत्तीसगढ़ म 2 करोड़ 5 लाख 13 हजार ले जादा मतदाता भाग लिहीं। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह आज रायपुर म पत्रकार वार्ता म बतइन कि एमा ले 1 करोड़ 1 लाख 80 हजार 405 पुरुष मतदाता अउ 1 करोड़ 3 लाख 32 हजार 115 महिला मतदाता हें। बता दन कि भारत निर्वाचन आयोग ह देश भर म लोकसभा चुनाव के घोषणा कर दे हे। छत्तीसगढ़ के 11 ठन सीट बर तीन चरण म मतदान होही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बतइन कि प्रदेश म होवइया आगामी लोकसभा चुनाव के 11 ठन सीट बर 24,229 मतदान केंद्र बनाए गे हे। लोकसभा निर्वाचन क्षेत्र के प्रत्येक विधानसभा क्षेत्र के तहत 10 ठन संगवारी मतदान केंद्र होही, जेन ह महिला मतदान दल डहार ले संचालित होही। श्रीमती कंगाले ह बतइन कि पांच ठन आदर्श मतदान केंद्र बनाए जाही। राज्य के 50 प्रतिशत मतदान केंद्र मन म मतदान दिवस ल लाइव वेबकास्टिंग घलो कराए जाही। ओमन बतइन कि 85 बछर ले जादा आयु वाले सियान अउ 40 प्रतिशत ले जादा दिव्यांगता वाले मतदाता अउ कोविड के संदिग्ध या संक्रमित मतदाता मन डाक मतपत्र के माध्यम ले घर बइठे ही मतदान कर सकत हें। भारत निर्वाचन आयोग डहार ले लोकसभा चुनाव के घोषणा के संगे संग प्रदेश म आदर्श आचार संहिता लागू हो गे हे। एकर तहत प्रदेश के सब्बो जिला म कलेक्टर ह अवइया 2 महीना बर धारा 144 लागू कर दे हे। ईओडब्ल्यू ह महादेव सट्टा ऐप मामला म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल सहित 19 झन के खिलाफ नामजद अउ दू झन अज्ञात लोगन के खिलाफ एफआईआर दर्ज करे हे। इही बीच पूर्व मुख्यमंत्री अउ राजनांदगांव लोकसभा सीट ले कांग्रेस प्रत्याशी भूपेश बघेल ह किहीन कि उंखर खिलाफ एफआईआर राजनीतिक प्रतिशोध के चलते दर्ज करे गे हे। कांकेर जिला म होए मुठभेड़ म सुरक्षा बल ह एक झन इनामी माओवादी ल मार गिराए म सफलता हासिल करे हे। सुरक्षा बल ह घटनास्थल ले माओवादी के शव अउ हथियार समेत माओवादी साहित्य बरामद करे हे। अउ प्रदेश के बस्तर, बिलासपुर, दुर्ग अउ रायपुर संभाग के कुछेक जगह म दिन भर बदली छाए रहे के बाद आज रतिया गरज चमक के संग हल्का बरसा होए के संभावना हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।